भारत की शुमाली रियासत हरियाणा के शहर रोहतक में वाक़ा हज़रत भोरे खान बाबा की दरगाह नस्ल दर नस्ल मजहबी हम आहंगी के अलामत के तौर पर अपना कलीदी किरदार अदा कर रही है। ये दरगाह भी भारत में वाक़ा दीगर दरगाहों की तरह भाईचारा, मजहबी रवादारी, अमन और हम आहंगी की एक अलामत है। दरगाह पर हाजिरी देने वाले अकीदतमंद मोहब्बतों के चराग रोशन करके फ़ज़ाओं को मुअत्तर कर रहे हैं। सूफिया का पैगाम अमन सलामती, मोहब्बत, बर्दाश्त और रवादारी और मखलूक के खुदा से हुस्न सलूक और खिदमत का पैगाम है और इन्हीं तालीमात पर अमल पैरा होकर आज के इस पुरफितन दौर की मुश्किलात और मसाइब का हल तलाश किया जा सकता है। जी, मुझे मेरी मनोकामना पूरी हो जाती है तो इसलिए मैं आती हूँ और बाबा की सेवा पानी करती हूँ, तो मुझे उम्मीद रहती है कि मेरी आगे भी मेरी मनोकामना पूरी रहेगी और मेरे बाल बच्चे ठीक रहें, और मुझे यही उम्मीद है कि बाबा की सेवा पानी करती रहूँ। नमन पे मतनू सकाफत और मुतादिद मज़ाहिब के दरमियान गैर मामूली हम आहंगी की आमीन रही सरजमीन हिंदुस्तान में सूफियों की दरगाहें हर दौर में प्यार व मोहब्बत और मजहबी रवादारी के पैगाम को आम करती रही हैं, और आज भी ये दरगाहें बहते चश्मों की मानंद बिला मजहब व मिल्लत लोगों के तिश्ना दिलों को सैराब करती हैं। चाहे कोई हिंदू हो, मुसलमान हो या किसी और मजहबी बिरादरी से हो। हजरत भोरे खान बाबा रहमतुल्लाह अलैह के मज़ार पर तमाम लोग यकसा तौर पर हाजिरी देते हैं और उनकी ताज़ीम करते हैं। कहा जाता है कि इस दरगाह से कोई खाली हाथ कभी नहीं लौटता। हम यहाँ आते हैं जी, अपने मन से आते हैं और सारे ही मन से आते हैं। अपना जो बाबा मांगते हैं वो काम भी पूरे होते हैं, और जो काम पूरे होते हैं सारी बरादरी आती है। भाई ये नहीं कोई हिंदू है, मुसलमान है या कोई भी है, सरदार है, कोई भी है, तो इसमें सारे ही आते हैं, कोई ऐसी बात नहीं। इनके आगे सब एक है, सारे देवी देवता एक ही होते हैं। कोई भी देवी देवता हो, जिस देवी देवता को हम मानने लग जाते हैं वो सारे एक ही है। हिंदुस्तान के चप्पे चप्पे पर वाक़ा सूफियों की दरगाहों से जिस तरह भाईचारे और हम आहंगी का पैगाम बुलंद आवाज से गूंजता है, उससे साबित होता है कि इंसानियत और हमदर्दी का वो सबक जो कभी सूफियाए किराम ने दिया था, आज भी उसकी जड़ें मुल्क की सकाफत और रवायात में पैवस्त हैं। आम लोगों का कहना है कि दरगाह पर कोई भी अपने अकीदत के तहत हाजिरी दे सकता है। लोगों को बांटने वाले कभी कामयाब नहीं होते। ये मुसलमानों की दरगाह है, लेकिन हम भी हिंदू हैं, ये सब इसको मानते हैं। ऐसी कोई वो भेदभाव वाली बात नहीं है। जो आता सबकी मन्नत यहाँ पूरी होती है, ऐसी कोई बात नहीं है। ये आज से नहीं 50 वर्षों से देख रही हूँ मैं, और मैं भी यहाँ 35 साल से आ रही हूँ। ऐसा कुछ नहीं है। सभी धर्मों के लोग आते हैं? सभी धर्मों के लोग आते हैं, सबकी इच्छा पूरी होती है। बाबा सबकी सुनते हैं। सूफी बुजुर्गों, औलियाए अल्लाह और सादात ने हिंदुस्तान की मिट्टी में मजहबी हम आहंगी, रवादारी, भाईचारा, बाहमी बका और इंसानियत की फसलें बोई, जो आज भी अकीदत के साथ काटी जा रही हैं। ये एक कदीम दरगाह है और ये सदियों पहले तामीर की गई हैं।
عقیدت مند بلا مذہب و ملت اس درگاہ پر حاضری دیتے ہیں۔ اس درگاہ کے گرد و نواح میں بازار بھی واقع ہے، جہاں سے لوگ درگاہ پر حاضری کے دوران پھول اور چادریں خریدتے ہیں۔ ایک منفرد روایت کے مطابق درگاہ پر حاضری دینے والے عقیدت مند منتوں کے تالے اور دھاگے باندھتے ہیں۔ میں قریباً 5-6 سال سے ہر ویروار کو آتا ہوں۔ یہاں سبھی لوگ، ہر سماج کے لوگ یہاں آتے ہیں اور سب اپنی اپنی منتیں مانگتے ہیں۔ جب ان کی پوری ہوتی ہوگی تبھی آتے ہوں گے، اور باقی خدا کا دربار ہے، کوئی بھی آ جا سکتا ہے، کوئی دقت والی بات نہیں ہے۔ ایک خواب سناواں پر نور فضاواں، پیروں فقیروں کا سلسلہ اللہ رب العزت کی بنائی ہوئی کائنات سے ہی شروع ہوا۔ تب سے ہی یہ سلسلہ آگے بڑھتا گیا اور دنیا کو پیغمبروں کے بعد انہی پیروں اور فقیروں کی دعا حاصل ہے، جس کی بدولت یہ دنیا قائم و دائم ہے، اور جب تک اللہ کے پیارے قرۂ ارض پر موجود ہیں یہ دنیا قائم و دائم رہے گی۔ ایک خواب سناواں، ایک خواب سناواں۔ ہندوستان کی مختلف ریاستوں میں کچھ ایسے ہی اولیاء اللہ، صوفی بزرگوں اور بزرگان دین گزرے ہیں۔ انہی برگزیدہ حیثیتوں کی بدولت ہندوستان کا چپا چپا اسلام کے نور سے منور ہوا، بلکہ ان کی عطا کی ہوئی تعلیمات سے یہاں مذہبی ہم آہنگی، رواداری، بھائی چارہ، اخوت اور اتحاد باہمی بقا کا وجود ہوا، جس کی مثال شاید ہی کسی اور خطے میں ملے۔ یہ صوفیت ہی ہے جس نے یہاں بسنے والے ہر مذاہب کے لوگوں کو ایک دوسرے کے دکھ سکھ کا ہم نوالا بنایا۔ رب لے گیا مینوں جدوں شہر مدینے، ایک حاجی لایا۔ حضرت بھورے خان بابا رحمۃ اللہ علیہ جیسے اولیاء کرام اور صوفی بزرگان دین کے گلہائے فکر و نظر کی مہک نے پورے جہاں میں ہر انسان کے دل و دماغ کو معطر کیا، اور یہ مہک آج بھی اپنی تمام تر شگفتگی اور تازگی کے ساتھ فضائے بسیط میں مہمیز ہے۔ یہ ہستیاں پوری انسانیت کے لیے رہنما ہیں، جنہوں نے ہر دور میں علم و عرفان کی شمع روشن کر کے مخلوق خدا کو صحیح اور سچے راستے پر گامزن کرنے کی مسلسل جد و جہد کی۔ سچن وچھان کی لستکالس، سچ وچھان دل کس حالس کن، ذکر حق پر زیو دتالس، دیو راز ہانزی زالس کن۔ وہ نہیں پڑتا کسی کے کیل میں یا کال میں، وہ ہمارا دیکھتا ہے دل کہ ہے کس حال میں۔ ذکر حق کرتے رہو تم نیت اخلاص سے، تاکہ پھنس جائے بما کوئی تمہارے جال میں۔